सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 अप्रैल फुल डे है। जरा संभर के रहतथिन, कौनो झूठो मूठो मुरुख न बना देवे। पंचायत चुनाव में कोरोना से कर्मी के मौत होवे पर सरकार देत 30 लाख रुपया। पीपीएफ के साथे दोसर छोट बचत योजना के ब्याज दर में कैल गेलक हे कटौती। आज से 45 बच्छर से ऊपर वाला के लगावल जाए कोरोना वैक्सीन। पश्चिम बंगाल आउ आसाम में दूसरका चरण के चुनाव आज। पश्चिम बंगाल के नंदीग्राम जहां से मुख्यमंत्री ममता बनर्जी चुनाव लड़ रहलन हे, सभे के हे नजर। रसोई गैस सिलेंडर के दाम में 10 रुपया के कटौती करल गेल। 80,000 बिहार के स्कूल में नया शैक्षणिक सत्र आज से शुरू। पहला से लेके 8वां तक के लइकन बिना परीक्षा देले प्रोन्नत हो गेलन। अलगे अलगे जिला में 41 गो नक्सली सभे के भेटायल पुनर्वास नीति के फायदा। राजधानी पटना में 3.75 लाख रुपया के अफीम के साथे 2 गो तस्कर के गिरफ्तार करल गए। नवादा जिला में संदिग्ध हालत में होली से ले अब तक 9 आदमी के मौत हो गए और अभी ढेरे कोई एकरा से पीड़ित हथन। अमेरिका में भारतीय मूल के समाजसेवी सोनल भूचल के नाम पर जल्दीए खोलल जाए स्कूल। जनावर के लगावे वाला कोरोना वैक्सीन रूस तैयार कैलक है। 19 महीना बाद पाकिस्तान भारत से चीनी आउ कपास के आयात के मंजूरी दे देलक। ब्राजील में एक दिन में सबला बेसी 3,668 आदमी के कोरोना से मौत हो गलक। गांधीवादी द्वारिका सुंदरानी के 99 बच्छर के उम्र में देहांत हो गलक। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जतौलन है शोक। जमुनालाल बजाज पुरस्कार से पुरस्कृत द्वारिको सुंदरानी जिंदगी भर दोसर लेल काम कैलन। ऊ 10,000 से बेसी लइका लइकी के शिक्षित कैलन त 7 लाख आदमी के आंख के रोशनी लौटेलन। ऊ जिंदगी भर बिना मसाला के खाना खा हलन। रात के खाना ऊ कभियो न खैलन। गया हाता गोदाम में एक्के रात में 4 गो दुकान में भीषण डकैती हो गई। और अब कुछ खेल के समाचार। कोविड के चलते जूनियर हॉकी राष्ट्रीय चैंपियनशिप स्थगित कर देवल गेल। भारत के कप्तान कोहली वनडे रैंकिंग में शीर्ष पर बनल हत। इंग्लैंड के तेज गेंदेबाज जोफ्रा आर्चर के ऑपरेशन सफल होला, बाकी वो आईपीएल न खेल सका था। आईपीएल में मुंबई इंडियन ई बेर हैट्रिक लगा सका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर भारत के मैदानी इलाका में 3 अप्रैल से चल सका है तेज लूक लहर। लूक लहर से बचती, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।